जोहार संगवारी हो, मैं संतोष प्रकृति, मेरे चैनल में आपका स्वागत है। अउ हमन अभी गोठ कर बात करबो हमर दीदी, जे हमर छत्तीसगढ़ के महान कलाकार है, जेला आप मन सब जानत हो, वो परिचय के मोहताज नहीं के। जानत हो आप मन, ढोला मारू गीत के एके जना मन एकलौती दीदी छत्तीसगढ़ में है, जे ढोला मारू गाथे, और जो हमर छत्तीसगढ़ के लोक कला, लोक परंपरा है संगवारी हो। अभी हमर गांव में, हमर राजिम मेला में, हमर गांव समझ तो वो पहुंचे हमर मेहमान के रूप में। आओ ओकर संग गोठ बात करथन कि ओकर कला यात्रा कैसे रहिसे। दीदी, आपके शुभ नाम? सबसे पहली तो मैं अपन परिचय बताहूँ कि छत्तीसगढ़ के बेटी रजनी, काम हवय कलाकारी। क्या बात! कला संस्कृति संवर्धन के हावे जिम्मेदारी। क्या बात! रामायणी कौशल्या गाथा गाथंव ढोला मारू। क्या बात! अउ 24 बछर म देखे नइ हंव अइसन राजिम कुंभ कस मयारू, राजिम कुंभ कस मयारू। मोर कला यात्रा बचपन से, मोर माँ, पिताजी, भाई, बहिनी, पूरा हमन कलामय परिवार हन, रजक परिवार, श्री जी पी रजक जी मोर पिताजी, विमला रजक माता जी, अउ उपासना वैष्णव मोर छोटे बहिनी हे, है ना। छत्तीसगढ़ में बचपन से गावत बजावत आत हन। 85 में मोर धमाका कैसेट के माध्यम से एक गीत निकलिस हे, पान खई लेबे मोरे राजा, दुधरू जवान मोरे, खा ले बीरो पान जेमा लइची लवांग, पान खई लेबे। अउ वो गीत रहिस हे, ईसा गोली रे, हाय दीवाना, ईसा गोली ना, कभू नहीं तो सुने रे बैरी मीठा बोली ना। अउ जे गांव से उतई बाजार से मोर गांव के मने कला यात्रा शुरू होइस, वो गीत भी बहुत फेमस होइस हे। ए चैती सुनिए ती जाबोन उतई के बाजार, किसम किसम के खाबोन मिठई, अउ ले लेबो कुसियार। तो तुलसी चौरा लोक कला मंच के साथ मोर कलाकारी के शुरुआत होइस हे। ओकर बाद छत्तीसगढ़ के तमाम ऐसे मंच हे, जेला हमन जा जा के सहयोग करेन। 87 में मोर धमाका कैसेट रिलीज होइस हे। ओकर बाद भिलाई इस्पात संयंत्र में 85 में मैं लोक कला प्रभारी के रूप में वहाँ भर्ती होइस हे। और विगत 43 वर्ष से छत्तीसगढ़ लोक कला महोत्सव के संयोजन आयोजन करत आत हूँ, जेकर मैं प्रभारी हूँ। और मोर सौभाग्य है कि छत्तीसगढ़ बने के बाद मोला ऐसे लगिस हे कि लोकगीत संगीत जब गात रहे हूँ तो तुलसी चौरा तो मोर पिताजी के संस्था है, मोर अपन का है, तो मोला अपन कुछ अलग नाम पहचान बनाना चाहिए। तो हमन कथन ना, एक भारत श्रेष्ठ भारत के बात करथन, तो ढोला मारू वस्तुतः लोग राजस्थान के गाथा है कहिथे, लेकिन ढोला मारू ये प्रेम कहानी छत्तीसगढ़ में है, महाराष्ट्र में है, राजस्थान में, सब जगह हवे अलग-अलग रूप में। इहाँ हमन रेवा परेवा किस्सा के नाम से कहिथन। तो एला मैं 2005 से छत्तीसगढ़ शासन से ढोला मारू गायन शुरू करेंव, जेकर एकलौती छत्तीसगढ़ के कलाकार हूँ, तेकर मोला बड़ा गर्व है। अउ ही लोक गाथा गायन के कारण ही मोला भारत सरकार, महामहिम राष्ट्रपति जी नारी शक्ति सम्मान से मोला सम्मानित करिस। ये सम्मान छत्तीसगढ़ के सबो बेटी, बहू, बहिनी मन के सम्मान है। अउ आज मैं राजिम कुंभ में, जब से राजिम कुंभ के शुरुआत होइस हे, तब से मैं राजिम कुंभ में उद्घोषिका के रूप में, मंच संचालिका के रूप में, और साथ ही साथ मोर छत्तीसगढ़ी लोक कला मंच तुलसी चौरा के पूरा 40-45 कलाकार मन आवत रहेन और मंची प्रस्तुति देत रहेन। और अब तक ये मंच में आए के अवसर मिलत हे, ये मोर छत्तीसगढ़ शासन के हृदय से अभिनंदन करत हूँ, जिला गरियाबंद प्रशासन के, और पूरा मोर राजिम कुंभ महोत्सव के जतका आयोजन के संयोजक हे, तेकर मन के और दर्शक भाई बहिनी मन के मैं हृदय से अभिनंदन करत हूँ, जोन ए बेटी ला अतका प्यार देथे। मैं तो केवल अतकी कहिहूँ कि मोर रग रग मा हे मया दया, मैं माँ भारत के गीता आंव। मोर भुजा मा लाखन लोग पले, मैं घर हारे जग जीता आंव। मोर गांव गांव देवता धामी और शहर शहर विश्वकर्मा हे, कोरा कोरा मा अभिमन्यु और भीम अर्जुन घर घर मा हे। मोर हाड़ा बज्जू बरोबर रे, मैं बीर दधीची दानी आंव, मैं छत्तीसगढ़ के पानी आंव, मैं छत्तीसगढ़ के पानी आंव। ये राजिम धाम में जोन भव्य नव्य जो रामोत्सव के जो आयोजन होथे, तेकर बर मैं श्री विष्णुदेव सरकार और पूरा भारतीय जनता पार्टी के सरकार, गरियाबंद प्रशासन के बहुत दिल से नमन करत हूँ, प्रणाम करत हूँ। और जब हमन राजिम में पहुँचेन 4 बजे, तो जब पायलट सामने सामने चलत चलत जब ऐसे करिस हे, तो ये कलाकार के लिए जो सम्मान अभी शासन प्रशासन देथे, बहुत अच्छा लगत हे कि आज कलाकार होए के ये बेटी ला, छत्तीसगढ़ के बेटी ला गर्व होए। और मैं तो छत्तीसगढ़ के बेटी हूँ, एला कहत मोला बड़ा गर्व होथे। काबर ये छत्तीसगढ़ श्री प्रभु रामचंद्र जी की माता माँ कौशल्या के धरती है और जिहाँ के बेटी मन अतका संस्कारवान, गुणी और छत्तीसगढ़ समृद्ध हवे। दू लाइन कहिहूँ मैं अपन माता कौशल्या बर। छत्तीसगढ़ के बेटी ए माँ कौशल्या ह जी, राम के महतारी ए। क्या बात। राजा दशरथ के पटरानी हरे। अच्छा। वो तो भानुमंत के बेटी ए, ये दे बेटी ए, रामा जय हरी। छत्तीसगढ़ के भुइयां ला कोटि कोटि प्रणाम, माँ कौशल्या के कोरा ए। क्या बात। जिहाँ भांचा के गा भगवान सही, कैसे? ये दे मान गुन बड़ा होथे जी, बड़ा होथे जी, रामा जय हरि। त मैं भरथरी, चंदैनी, ढोला मारू, छत्तीसगढ़ के दसमत के ना सब्बो लोक गाथा गाथों, लेकिन आज मोला छत्तीसगढ़ शासन ह ढोला मारू कथा गायन बर बुलाए हे, तेकर मैं हृदय से अभिनंदन करत हूँ। अउ आप मन ले भेंट होके अउ सब्बो कलाकार संगवारी मन ले भेंट करके बड़ा दिल गदगद हवय। बहन जी, आप बड़ सुघर अकन, अतका अकन जानकारी देव, अउ आप छत्तीसगढ़ के एक रत्न हो कहे जाए, तो आप अपन बहिनी सन चलथो, उपासना सन, ओकर सन कुछ करथो, ओकर सन कोई कलाकारी साथ में चलथो कि नहीं चलथो? लोक कला मंच तुलसी चौरा हे, जेकर माध्यम से तो हमन सब्बो भाई बहिनी आगे बढ़ेन। साथ ही साथ उपासना वैष्णव के लोकांगन जो एक टीम हे, ओकर मैं मंच संचालन भी करथों, साथ चलथन। अउ दिल्ली ऐसे बाहर कोई बड़े-बड़े कार्यक्रम भी होना रहिथे, ओहू में हमन साथ चलथन। ओकर यूट्यूब में कभू-कभू समय मिल जथे, मैं भिलाई स्टील प्लांट में नौकरी करथों, तो थोड़किन समय कम मिलथे, तो कभू-कभू अवसर मिलथे, तो जाए मिलथे। अच्छा, आपके भांटो काय करथे, भांटो? वो भिलाई स्टील प्लांट में अधिकारी के रूप में कार्य करत रहिसे, लेकिन अभी वो रिटायर हो चुके हवे। तो हमन ला, कलाकार मन ला आगे बढ़ाए बर ओकर बहुत बड़े जिम्मेदारी हे। पूरा सपोर्ट, ओकर बिना कुछ नहीं कर सको। एक बेटी शादी के पहली जतका कुछ करथे, लेकिन ससुराल में आए के बाद पूरा जब तक सपोर्ट नहीं मिली, नहीं कुछ कर सके। तो ये मोर सौभाग्य कि सुरेंद्र रजक जैसे पति मोला मिले हे और मोर भिलाई स्टील प्लांट CSR विभाग मन भी बहुत मोला सहयोग करथे और मैं सुरेंद्र रजक जी के आभारी हूँ। मोर आमंत्रण हो चुके हे, तेकर सेती मैं जावत हूँ, है ना? जी, जी। देखे संगवारी, हम दीदी से बात करेन, दीदी बड़ सुग्घर कर हमर जानकारी बताइस, काबर ये हमर छत्तीसगढ़ के रत्न हे कहे जाए, ये कलाकार मन के मान सम्मान हमर छत्तीसगढ़ में मयारू भाखा से होना चाहिए। आप मन देखे हो, हमर दीदी से गोठ बात करेन, रजनी रजक ढोला मारू गायक जो प्रसिद्ध है। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।